हे भगवान। सुणै सै के? हाँ, सुणा। सबके सीधे जाण लागे, मीनाक्षी का भी दे आओ नै। इब्बे के तकाजा मान री सै, सब तै बेरा है के के करै सै। फेर छोरी बाटै देख्या करै, दिन कै दिन रह रहे हैं, किसे के बाटै भी गी, देवै भी गी। इब्बे पूरे 10 दिन रह रहे सै, ठीक है? ते फेर छोरी तो बाटै देख्या करै कि भाई, भाई आवैगा, देणा ही देणा। तन्नै के तकाजा हो रहा है, दे आऊंगा, मैं आप दे आऊंगा। सब बाट देख्या करै अर दे आ, ठीक सै ना? मैं जाऊंगा दिन के दिन, ठीक सै, इब्बे कोन्या जांता, बाट देखी जाएगी। पहली बात तो न्यू बताओ, मैं के लड़ण आई हूँ? मैं तो आराम तै पूछूं ना, आप तो आप इतनी तेजी खा रहे। फिर मैं न्यू कहूँ दे आऊंगा, फिर तू बार बार वो बात करण लाग रही है। फिर दिन के दिन तू न्यू बता, फायदा कौन सा होया? दो चार दिन तक मन्नै इब्बे छुट्टी ना मिल रही है, ठीक है? आप तो हर बार न्यू ए करया करो, ठीक सै ना? अर वा न्यू कहती है कि इबकै ना तो पहले आ जाइयो, ज्यां तै कहूँ हूँ मैं। फिर वा बात है। सारी छोरी बाट देख्या करै, अक भाई तगाजे तै आवै, किसे नै देवै, तो लेवै। कितनी आराम तै बोल ले, ठीक सै, मैं ना जाऊं तो नहीं जाऊं, मन्नै छुट्टी कोन्या मिली है, ठीक है? ठीक सै, तो मैं दे आऊं। हाँ, तू दे आ। इतने देख के तगाजे तै हाँ भरिया बेला तू दे आ। एक तो भाई जावै चाहे खाली जावै। तगाजा मैं नहीं, अपने दे आ, मन्नै कोई मतलब ना। बात करण का 2 मिनट का भी टाइम नहीं इस आदमी धोरै, न्यू भाजू भाजू लाग्या रहेगा। भाई तो चाहे खाली जाके खड़ा हो जा, जिब भी बढ़िया लगा, अर भाभी चाहे गाड़ी भर ले जा, भाभी ए भाज जागी। जा तू गाड़ी ए भर ले जा, ठीक है? भाई तो चाहे खाली चले जा। ले भी, इबकै ना मैं ही जाऊंगी तै। यो तो सारी हाण तोड़ी गेर रहा है माथे में, अर बिना फोन करे जाऊंगी। अक भाई देखूं उसके चेहरे पर भाभी नै देख कर कितनी खुश होवेगी। इबकै तो वा बात सै, मैं भी जी करेगा ना वो ले जाऊंगी, अपनी ननद का इतना ले जाऊंगी, कति राजी हो जाएगी। ले सूट बदल जा, अर फिर तो टाइम हो है बस का। हे बेबे, बेरा ना जिसकै है ना घर की गाड़ी कोन्या ना, वे बेरा ना क्यूकर सीधे कोथली देण जावै हैं। मन्नै तो इबकै नै ए जाण पाटगी, इसके भाई नै तो टाइम ना था अर मन्नै आणा पड़्या। वो तो न्यू बोल्या दिन के दिन दे आऊंगा कि अपणी ए तै बेबे के दूसरे की सै, पर इबकै नै तो मेरा जी कर रहा था आण का। मका ल्या मीनाक्षी नै है ना, मका सरप्राइज कर दूं, कितनी राजी हो जाएगी। अर वे मैं तो बहुत दुखी होगी बस्सां में, पर बेशक दुखी होगी हूँ, जब मन्नै देखेगी ना कति नरी राजी हो जाएगी। वा खुशी देखण की मारी तो मैं आई हूँ, देखो कितनी राजी होवेगी। ए बेटी, ये लहसुन की तो टाळ कर दिए गेरण की। क्यों माँ? कोन्या यो बेकार हो रहा सै, देख काला हो रहा भीतर तै बेटी। ठीक सै माँ, बगा दूंगी। अर के गर्मी में जरूरी सै लहसुन, सादी खा ले आज। बेरा ना बेबे, वो लसणा में भी डिमक लागण लाग गई। मौसी, राम राम। ए, राम राम बेटी, राम राम। आए, न्यू क्यूकर तड़के तड़के? लद्दो बद्दो तेरे भाई भतीजे बणे रहो, सुख शांति दे परमात्मा। हे, चाले ना पाड़ दिए रेखा। भाभी, ठीक सै? कति ठीक सूं। न्यू क्यूकर बिना बताए आगी? चाणचक आगी, क्यूकर के घर में तो लहसुन की चटनी बनाऊं थी। मारी तो आई मैं, जिब तो बिना फोन करे आई। बता, बखत आली रोटी पानी बनाना पड़ेगा। बेटी। हाँ मौसी। भाई, फोन तो कर देती। हाय, फिर जो या थारे चेहरे पे खुशी ए देखण नै मिलती मन्नै। ए बेटी, चेहरे पर खुशी तो न्यू मिलै, दूनी मिलै। तेरी तैयारी करे पावां। इब तू न्यू बता, चाणचक की दुकान भी दूर सै। ये बालकां ताहीं अर इसमें घेवर सै। अर बेटी, आडा और हो गया यो ले। आज 1 किलो दूध पत्ती ली आऊं है। क्यों ली आओगी, न्यू बता। आए बेटी, तू इतने दिन में तो आई तू। अच्छा। और फिर फालतू दूध नहीं तो थोड़े मोड़े में तो काली पीली चाय बनेगी। माँ, न्यू आगे ना कह्या करते माँ, भुंडा लागे। ए बेटी, के करूं, सै तो कोन्या। तू न्यू बता, मैं के आड़ै पहलवान बणण आई सूं, हैं? अब छुट्टी दूंगी मैं किसे नै? ए बेटी, पहलवान की तो के बात हो सै, वाही बात सै के तू रोज आवै सै अपनी ननद कै। ए मौसी, के हो गया? टाइम पै आ जा, वो ए भतेरा सै, ठीक सै ना? और तू न्यू बता, खेती बाड़ी किसी सै? घणी बढ़िया आत्मा की सै बेटी, वा तो तू जाणै सै सारी बातां नै। अच्छे घर की आए पहचानो सै ना, बोर मारै है। बेटी, जमा ठीक सै खेती बाड़ी, भैंस तो इब न्यू सै राखते नहीं, टोटे में बेच दी बेटी। आ बतावै थी मीनाक्षी। माँ, कोई काली पीली चा माँ, थोड़े बहुत रुपये हो तो खुले बिस्कुट लिया होए। ये बावली बेटी, ले उधार ले आऊंगी, चल। एक बात बता मौसी। उधार भी है। सुन। ले धर दे पाछे बनाई ए चटनी नै। ए तो सागै ले आऊंगी मैं दुकान पर तै। बिस्किटां के पैकेट मैं ल्या रही सूं, ठीक है ना? लेण की जरूरत ना है। ए बेटी, फिर वो भिंडी भांडी चकोतरे चकातरे के में होंगे ना, सब्जी ले आऊंगी दुकान पर तै। घर में अचार तो सै ना, सै ना, प्याज तो है ना? तन्नै अचार तै रोटी देंगे? क्यों? ओ, तू न्यू बता, मैं परदेसां तै आ रही हूँ। ना भाभी, के बेरा क्यूकर आई सै तू, नहीं तो मेरा भाई आया या ना मानना, या तो सही सै बेचारी। नहीं होंगे, ठीक सै ना, जो तुम खाओगे ना, वे मैं खांगी। मैं कती अपने परिवार मान के ना आई सूं मौसी। भागवान है तेरी भाभी, क्यों टेंशन ले रही है? कती चेहरा उतर गया तेरा तै। हम तै राजी ना हुई के? ना भाभी, मैं तो न्यू सोचूं, मेरी भाभी नै के खवा दियो और कित बिठा दियो और के कर दियो। जो तेरे चेहरे की खुशी है ना, इसनै देख के मैं बहुत चौड़ी होगी। ना तो दुनिया की ननद इसी हैं, दिखते भाभियां न्यू त्योड़ी घेर ले हैं। ना, मैं तो कदी ना, मैं तो दुनिया की सब तै बढ़िया, मन्नै तो भाभी मिल रही है, मैं क्यों त्योड़ी घेरूंगी? ए मौसी, ले। ए बेटी, या छाछ टपकै थी, देख मड़ी चणा लाई। टपके तो बच जाएंगे, चमासे में किते बैठण का राह नहीं रहता। ना, सही है जे मौसी। आए बेटी, पसंद आ गया? यो तो घणा महंगा होगा, के मैं उसमें है, यो तो है बैग सैग में। फिर के हो गया, तेरे तै तो बत्ती कोन्या, हैं? ए बेटी। माँ, वो सूट आले के तरफ ये रह रे, लिया ने। ले बेटी, ले आऊंगी। सामान समून ले आइए फिर। हाँ, ले आऊंगी। इतना बना ले के मैं। ए बेटी, मैं या आई। ठीक सै मौसी। ए मन्नै बेरा सै इतना ऊंचा बैग भरया। कदे जब वो मेरा समझेटा ल्यावै, जब भी कम ना ल्याया करै, तेरी तो बात न्यारी सै। देखिए, ननद का और महंगा सूट कढ़ाई कढ़ुई का। माँ, आ गई। आए बेटी, मैं तो दो चार घर हांड कै नै, हाँ। दो मार कै बात, हाँ। और आएगी। मन्नै तो ड्रामा रच्या था माँ, अक इसी माई रह रही, इसी माई रह रही। अच्छा, वो चेहरा मुरझाण का तेरा ड्रामा था। और माँ? ए बेटी, त्योड़ी तो मेरे भी पड़ गई थी, एकदम तो सर पाण कै चढ़ी ना। हाँ। तेरा भाई तो निरा सामान तो ल्याया करता, हाँ। सामान तो ले या भी भतेरा ले आई, थोड़ा नहीं लाई, सूट भी बढ़िया और सब किमे ले आई। पर बेटी, तेरा भाई तो न्यारे रुपये दे के जाया करता, 10,000 बिना कदे गया नहीं। माँ। हैं? अरे बेटी, या तो क्यां नै देगी, भाभी है। माँ, तन्नै नहीं बेरा, या मेरे भाई तै भी फालतू दयावान है। अगर ये आपां न्यू मुंह बनाए रवांगे ना, अक न्यारे रुपया कर्जा, क्यूकर करां, या 1 मिनट में न्यू काढ़, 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 काढ़ रुपया बगा देगी। हैं? और या फर्श टूटा पड़्या, आड़ै टुकड़ी भी बिछवा देगी वा, घर बनवा देगी। ए बेटी, फिर तो वाही बात सै। हाँ। माड़ी सी आंख्यां म्ह आंसू लियावांगे। हाँ, न्यू। है ना? जब अरे बेटी, दयालु की तो न्यारी ए बात हो सै, फिर तो वा खूब बरसेगी। जब दयालु होगी तो बेटी बरस जाएगी, हाँ। और ना तो दोबारा या आंती नहीं है। इसा वो देख कर ना काम, अक उड़ै तो झाड़, मोर के तरियां झाड़ लिए हैं। इसकी शांति होगी ना ननद की, अर तै दोबारा आ जाएगी, ना तो ई भाजी या तो पूंजड़ा ठा कै। माँ, या इसी कोनी है, इसके मन में ये बात ना, भोली सै, दयावान सै। देख लूंगी, जितनी तू बड़ाई मारै सै, दयावान है, फलान है। मैं देख ऐसा ड्रामा रचूंगी, उसके धोरै मैं जाऊं सूं इब और खूब ड्रामे रच कै आऊंगी, जब तू देखिए के होता है। ठीक है, तो मैं मिस्त्रियां धोरै जा सूं। हाँ। और उन बाहर की बाहर ठंडा ल्या के प्या आऊंगी। तेरी भाभी आगे न्यू कह दी ना, दूध कोन्या, अर जाड़ बनवाऊंगी चा, फिर न्यू कहेगी, "इब कित तै दूध आ गया?" छोड़ ना, कुछ खर्चा करने की जरूरत नहीं, इसे पे करवाऊंगी, आप प्यावेगी ना। ठीक सै। इनकी दिहाड़ी भी दवाऊंगी। मैं मिस्त्रियां धोरै हांड आऊं एक बार। हाँ, तू हांड आ। ठीक सै। मीनाक्षी। हाँ माँ। ए बेटी, यो तो तू छोड़। हाँ माँ। मैं करूँगी। क्या हो गया? उड़ै है ना, हाँ। मिस्त्री खाली बैठा है, दो। अच्छा। वो मसाला बनाने वाला ना आया आज एक। हाँ। बेटी, सादे के बात सै, 1000 रुपये लेवै सै ताई के मसाला बनाण के, बच जाएंगे। ए माँ। बेटी, बेटी ठाली इतना रहेंगे, उनकी दाढ़ी खामखा चढ़ जाएगी तो की। ना माँ, ठीक कहवै सै माँ, मेरे तो भी दाब के सूट आ रहे थे, वे देणे थे मन्नै, पर उन्हें छोड़ दूंगी, यो कर दूंगी। बेटी, यो जरूरी सै, काम निमट जाएगा। चमासे तन्नै बेरा सै कितने भूंडे तबके में जी दुखी हो जाए। माँ, आए। ताण थोड़ी सब्जी रोटी का काम चल रहा। आए। कोई ना। इब मीनाक्षी नै सूट ना सीम्या, तै इसके 400 रुपये की दिहाड़ी जागी। और मेरा के घट्टा है, मैं पकड़ा आऊंगी। वे अपनी ननद का तो मैं टोटा ना होण दूं। भाभी। तू के कहण लागी? ए मौसी। भाभी, ले तू एक भैया बर्तन रह रे, जचाणे जचा दे, मैं एक बार वो कर दूं। तू सुणे, काल वा लुगाई चार बहाली सूट की मारी, ठीक सै? तू तहने कासण जचा के अर सूट सीम ले, अर वो के मौसी वो तगार पगार के है वो, चल तू मन्नै बता। बावली, तू बनाओगी ना मसाला? ना, सुनाई में तेरे पे नहीं बनवा। सुणे, जाटां की हूँ जाटणी, मेरे तै के छिप्या है, न्यू बता दे। तू मन्नै बता मौसी एक बार। वो बात मान ली, कुछ नहीं चापर रहा। फिर? भाई, दिख है तू कर लेगी, बाकी है ना, असनाई मान के यो काम नहीं करां बेटी, और चाहे कुछ कर ले। मौसी, ये उल्टी बात ना करया करे, ठीक सै ना? रिश्तेदारी, रिश्तेदारी का काम ना होगी तो तू न्यू बता फिर के काम आई? हाय बेटी, तन्नै शर्म नहीं आओगी? शर्म क्या आओगी? मेरी ननद का काम सै, या अपने घर जा जब या काम नहीं करती। करूँ तो सूं। हैं? तेरी जिंदगी दे परमात्मा। आजा मौसी, मन्नै बता दे, कित के करना सै। चल बेटी, मैं बताऊंगी। इब बस हंगवाऊंगी, मैं को शांत आई कती रेल बना के धर दूंगी। आजा। ए, वे आप बता देंगे कौन सा बनाना सै, बूझ लिए। अच्छा, तू चल कोन्या? ना, मैं के करूं बेटी? ठीक सै मौसी, मैं जा सूं। ठीक सै मौसी। देख ले, देख ले, थोड़ा सा काट दे। और मेरे भाई ते बढ़िया सै। कौन नहीं थी मैं? हैं? जब इन्हों रुपये धड़, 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 धड़। मान गई। है ना, मान गई ना। काम करती भी ना शर्माती। नो, नो, सब कुछ कर दे। ना खर्चा करती, शर्माती। भाभी, भाभी, ले लिया। हाँ। मैं तने कोई लद्दो बद्दो। बता, मरण नै समाई पे तो क्यों ठाऊं मैं? ईब काल्या मन्नै, अर ईब देख आई, बेचारी का 2 रुपये का सहारा लाग जाएगा, हैं? मेरा के घट्टा सै? अर वा बात सै, ननद भाभियां का यो ही प्यार होया करे, मन्नै दुख होता वा साथ दे, अर उसनै होता मैं साथ दूं। ले ईब देख आई, ओए माँ, आई माँ सै तो बोझ है। काट ले भाई, ले दिया के तो कर देता है। अरे संतोष, और कितना मसाला ल्याऊं, और भी लेना सै के? हाँ, ल्याना है। कल से नहीं आएंगे जी हम लोग काम पर। आपकी मालकिन पैसे नहीं देती हम लोगों के। कल नहीं आवे? कल ना आओगी तो बेबे मेरी तो ननद का काम रुक जाएगा, आओगी क्यों ना? हैं? रुक जाएगा तो हम क्या करें? आप पैसे दे नहीं रहे, क्या खाएंगे हम, क्या बच्चों को देंगे? आई बात, अबे कितने एक सै? 50,000 रुपए बैठ रहे पेमेंट के। 50,000? हाँ। ए बे, 2 मिनट रुक जा, ठीक सै ना, आड़े खड़ी रहिए। अरे 50,000 तो ये सै, 100 रुपये बत्ती सै, कोई बात ना, राजी हो जाएगी। मेरी ननद का काम ना रुकना चाहिए। पैसे देते जाओ, काम कराते जाओ। हाँ भैया, पैसे दूँ हूँ। हाँ, ऐसा ले बे। करते जाओ अपना। आज ताई का है ना, क्लियर हिसाब हो गया है, 50,000 है ये। चलो ठीक है। और ये 100 रुपये ऊपर राख ले, अपने बालकां ताई के मैं खान पीन का ले जाइयो। ठीक है जी। पर है ना भाई, काम नहीं रुकना चाहिए कति। पैसे देते जाओ, काम चलता जाएगा तुम्हारा। ठीक सै, मैं है ना बयाना फोन नंबर दे जाऊंगी। और जब थारी दिहाड़ी इकट्ठी हो जाए ना, मेरे धोरै फोन कर दियो, मैं फोन पे कर दूंगी। हाँ, फोन पे। ठीक है जी। ठीक है ना? हम लोग फोन नहीं चलाते, हमको तो कैश चाहिए। हम तो चलाते हैं, हमारे पे कर दियो फोन पे। तुम चलाओ हो? हाँ, फोन पे करवा दियो। ठीक सै भाई, तेरे पे कर दूंगी। हाँ, ठीक है। हाँ, तू मेरा नंबर ले लिए, ठीक सै ना? हाँ, नंबर दे। और अपना दे दिए। ठीक है जी। ए बेबे, देख, तू तो लुगाई की न्यू कहा करे, लुगाई लुगाई की समझा करे। देख, मेरी ननद इसी है, दुखिया लुगाई सै, कति बढ़िया तरिया बना दो। वा बात सै, मसाला कम लाओ, ठीक सै ना? अच्छा। हाँ, और कति बढ़िया तरिया ठोक के ये क्यूकरे भी ना फूटे, पक्का काम कर दो, ठीक सै ना? ठीक है जी, आप पैसे देते जाओ, हम काम करते जाएंगे। आ, इब दे दिए रे। आप दे दिए तो काम सुबह से लग जाएंगे। ठीक सै तबे। भाभी, तन्नै बेरा तो सै, तेरा ननदोया किसे और के चक्करां में छोड़ के चल्या गया था, ना अपने घर नै संभाले। मन्नै क्यों इतनी दबड़दा ठाणी पड़े? मीनाक्षी, मन्नै 70 बै कह ली, जो अपना होता ना तो आड़े ही रुकता, ठीक सै। गया किसका के ले गया, अपना ले गया है। सही बात सै। तन्ने हम दुखी ना होण द्यां, तेरी गेल्या खड़े सां, ठीक सै। हमने तो बस या ए बतेरी अक तू म्हारी इज्जत आबरू सुथरी तरियां राख रही है। ना भाभी, इज्जत आबरू क्यों ना राखूं? हाँ। मन्ने थारा ही सहारा सै और मन्ने किसका सहारा सै, न्यू बता। ना, सही बात है। ठीक सै, वा रोटी पाणी बणा दूँ है, फेर साग पाती। माँ भी रुपये लेण गई थी, सिमाई आली भी रुपये ना देती। तू इसी बात करे, तू सारी हाण घर का खाणा खावे है ना? हाँ। आज मैं ऑर्डर करूँ हूँ। साची भाभी? पिज्जा, बर्गर, सब कुछ। साची वो खाइए। हाँ। भाभी देख, घणे रुपये लाग जाएंगे। घणी टेंशन ना लेवे, यो काम मेरा सै। आई करे दी ऑर्डर। ए भाभी, बेचारी धोरे के रुपये। तू तो मेरी माँ बरोबर सै कती, मेरी माँ जाए बच मन्ने कमी महसूस नहीं होती। जा, फोन ठा लिया उन्ने। हाँ, पिज्जा, बर्गर, चाउमीन, भटूरे सारे पैक करके भेज दो। वो भी मंगा दे भाभी। बता के मंगाना। हॉट कॉफी नहीं होती? अच्छा, हॉट कॉफी और? Cold coffee, sorry, hot coffee नहीं, हॉट तो गर्म हो जाएगी। कोल्ड, गर्मी है ना, कोल्ड। चल ठीक है, कोल्ड कॉफी। अर मिस्त्री आती भी एक एक मंगा दे, मिस्त्री बेचारे ठंडा मंगाते पर रुपये को। बस रहण दे, ठीक सै। भैया, पाँच ठंडे दे जाइयो, ठंडे पी लेंगे ना। हाँ। और साथ में नमकीन दे जाइयो, ये भी खुश हो जाएंगे। ठीक है जी, ठीक। ए, राजी हो जाएगी या भी खा के बेचारी, ये चटनी रोटी, चटनी रोटी खा के पागल हो ली। मेरा के बिगड़े सै, मेरी ननद राजी तो मैं राजी। खुश है ना ये? भाभी, बस इतनी बढ़िया भाभी, इतनी बढ़िया भाभी, चाल इब, आजा। ठीक सै, आजा। आए बेटी। मौसी, राम राम। राम राम तो तेरी बेटी मन्ने दो बे ले ली। ए बेटी, डट एक बार, डट, डट। हाँ मौसी। उस दिन तू कोथली ले आई, कितना सामान ले आई, लद्दी पद्दी आई तू। और आज इस बड़ा लद रही सै। ले वो तो चलो कोई ना भाई, सामान ले आना चाहिए। इन सासू बुआ ने शर्म नहीं आती? शर्म की कुछ बात ना सै, दो दिन हो गए इनके मिस्त्री ना आते। और मेरा के घट्टे सै, तू न्यू बता दे। मेरी ननद का सारा लाग जाएगा, देखिए के सुथरा बनन लाग रहा, बानी लागेगी, हम भी चौड़े होवांगे। बेटी, तेरी सोच सै बढ़िया, पर इनकी सोच सै घटिया। वे बाजे कोन्या, इन्हें बजाए सै। ए बेटी, डट, डट, डट। ए देख, चक्कर आ सै बेटी, कुछ खाया कोनी? ए मौसी, कड़े ये मिस्त्री पाणी पीण का टाइम ना देते। मैं तो न्यू पागल होई लाग रही सूं। अरे के बताऊं वैसे? बेटी, मैं कहना नहीं चाहूँ थी, पर आज मैं मन की सारी काढूंगी। ये सासू बहू इतनी तेज सै, इनका क्यां की कमी कोन्या सै बेटी, पर न्यू सोचे सै यार, इस पर काम भी ले दे और रुपये भी लूट ले। 5-6 किल्ले रहे, बाधाण लाग रहे सुथरा। बुढ़ी पेंशन लेण लाग रही। ए मौसी, इसी के बात कह है, तू न्यू बता। ननद भाभी भी के मैं लकमा राख्या करें के? मन्ने तो सारा बेरा सै। ईब काल मिस्त्री न्यू बोले, अक भाई काल म्हारी पेमेंट नहीं आ रही, हम काल काम नहीं करेंगे। मन्ने 50,000 रुपये दिए, तो इसी पागल सै के? बेटी, पेमेंट क्यों ना दी? उन्हें बेरा था या कोथली लेकर आवेगी। हाँ। और उन्हें वे मिस्त्री सिखाए हैं। अरे मौसी, तू साची तो कह है ना, मन्ने बेरा तू बैठी तो आड़े देखे जा, पर तू आज आई है। बेटी, तूने कहा ननदोइया भाज गया। ये हमारे आगे भी कहा करते ननदोइया कोन्या, म्हारे पे भी रुपये लिए। वाह, तो दया आवे सै, ननदोइया हो तो फिर तो बात तो ना थी। ननदोइया आड़े सै, रात बरात आया करे मंदिरां में, वो रुपये लूटे सै, अर मंदिरां में रवे है, रात बरात आके इन्हें बैग भर भर दे के जाण लाग रहा वो। रुपया की? और? वो जो मंदिर में चढ़ा, वो दे जा। और? फिर म्हारे तो मेरे सुसरे ने भी न्यू ना बेरा, अक ऊका बटेऊ न्यू न्यू करे है, अपने बाबू ते भी वा तो न्यू ए कह है, छोड़ के भाज गया। बता देंगे तो सासू बहू लूटेंगे, यो करी ना असली, जो इसकी सासू असली चंडी ला ली है गांव में, रुक्का पाट रहा कती। आड़े ते भी ले ले, आड़े ते भी ले ले, न्यू भी ले ले, न्यू भी ले ले। इब तो तेरी ननद भी इसी होगी। मेरी तो ननद इसी तो ना थी, बड़ी सूधी छोरी थी, पर न्यू कहा करे, जिसी संगत उसी रंगत, इसी कर दी मेरी मौसी ने। ना, ये तो वे तेरी ननद खूब चंडाली होगी, मन्ने तो लागे तेरी गोदन में तेरी सासू ने फेल करेगी वा। मौसी, मन्ने तो बेरा ही ना था, मैं तो वा बात सै साची बताऊं, रोटी खाए भी तीन टाइम हो गए, न्यू कहेंगी साग ल्यावां, न्यू ल्यावां, फिर मैं न्यू ए कह दूं रहण दे, मैं ऑर्डर कर दूं, और तू न्यू बता बाजार का के रोज खाया जा है? यो दिमाग ला, कोई भी होगा, गया बात रोणा क्यों रोवेगा? अक मेरे धोरे न्यू कोन्या, मेरे धोरे न्यू कोन्या। सही कहा मौसी। घर आए ना सब 2 रुपये तो देवे हैं भाई, इसती न्यू ल्या दूं, न्यू ल्या दूं, चाहे गरीब तो गरीब भी सै, को रोणा नहीं रोता इनकी ढाला। ये तो कित्ते जाएंगे, रोणा रोणा लाग जा सै, गाम ने तो पूरे ने बेरा चाल लिया। वे तो बातां मानते नहीं। बेटी, तू भाज ले आड़े ते। मैं इनको भीतर भी मत बड़िए। ना मौसी। घर कै नो ले, घर कै नो ले बेटी। ए मौसी, 10 ही रहण दे, अपने घर आए धो लूंगी मैं, तो या आ गई है मौसी। बेटी, मैं तने अपने घर आते बाड़ लियो, पर न्यू कहूंगी नाश करवा तू है ना, जिक्रा मत करिए, और मैं ईब गई, ठीक सै ना? बताइए मन्ने, ए मौसी, तेरा भला हो, ए मौसी। देख कितनी प्यारी। भला हो, ए मौसी, मैं तो कती जेल में तो छुटा दे। बेटी, भाज, बाय, बाय। भाज जा, भाज, भाज जा, भाज जा। मुड़ का मत लखाइए बेटी, मुड़ का मत लखाइए, इनके धोरे भी मुड़ का मत लखाइए, जा। अरे मैं भी चालूं, कदे न्यू ना कह दे बुड्ढी ने नाश करा दिया। देख के कामल थी, के कामल काम करे, पर बेबे आँख खोलनी चाहिए, सच्चाई बतानी चाहिए, मन में नहीं राखनी चाहिए। जित भला उड़े जरूर भला करना चाहिए। हे भगवान, हाँ तो गया घर, हे मेरे घर, तेरे बिना तो मेरा कुछ भी कोन्या। मैं तो उए चौड़ी होकर न्यू गई थी, अक ल्या ननद का सीधा दे के आऊंगी, परोठा पे पापड़ी आगी, बोल भी ना लिकड़ती। भूखी तिसाई मरगी, वो अपने घर आगी। अरे बढ़िया तरिया खाऊं पीऊंगी, और मैं तो है ना जान भी ना पाटण दी, को डाणे मैं काई। ई फोन करके बताऊंगी अक माँ आली, और मैं क्या न न्यू जान पटण दूं हूँ, अक मन्ने थारी चालाकियां की जान पाटगी। जितनी चालती वे बना है ना, अपना भेद नहीं देती, मैं भी अपना भेद नहीं दूं। मैं भी है ना समझदारी तै काम लूंगी कती। हे मेरे घर, आंग्या सी घर आया है। हे भगवान, हे इसा होया जणु स्वर्ग में साजा आ गया, मंदिर में आ गई, तगाजे तो बड़ ल्यूं। आ गया मेरा घर, मेरा सुरग आ गया। मैं तो इस घर ते बाहर कदे पां भी नहीं टेकूं। ये के भेष बना रही हो? कड़े पड़ पड़ गई? कुछ ना कर रही मैं, पहले पानी दे दे मन्ने, तिसाई मरूं मैं। पानी दे दे, तिसाई मरूं सूं। के लाग रहा था पाछे? सांसम सांस हो रही। हैं? अरे यो कड़े धस्या ही? पहले मन्ने सांस ले लेण दे। बुरा लाग रही हो, मुंह पे भी और हत्था पे भी। रोटी बना रहे हो के, न्यू बता दो एक बार, मन्ने भूख लाग रही है। हाँ, मैं मांडे बना रहा सूं। काल का नू का नू भूखा बैठा सूं। नहीं। सना होती रे। की ताऊ थी, मीनाक्षी का डटगी, और उसने तो वो बुरा हाल कर दिया मेरा जो ना होता। सारे तो फोन पे के रुपये ले लिए, उसके मजदूरा के भरे, जणाई ला रही है वा। और उसके मजदूरा के तो क्या दी भरा थी? तो के करे, वे मिस्त्री न्यू बोले, काम छोड़ के जाएंगे, और तो मका काम मत छोड़ के जाओ, मका या दिहाड़ी तो मैं दे दूंगी। और तो और मैं मजदूर की तरिया और ला दी, किते मसाला पकड़ाया और किते वो कसिया ते बनाया। और आगी बोफा में उनकी, हैं? के करे, छोरी तो अपनी ये है, सोचनी तो पड़ेगी। सोचनी तो पड़ेगी। पर या बता दी है सीधा, उसका कद्दे नहीं देखा होगा ठीक से। तेरा एज पाट रहा था, ठीक है, मैं तो नौकों था। मेरे तो जान की टाला होशी हो रही थी। फिर मेरा तो पेटा भर रखा उन्हें, भर गया तेरा भी। जब इसी तो ना थी पहले तेरी बेबे, इब हो रही है वा उड़े जाकर न, ठीक से। पहले इसी कोन्या थी वा। अने बना ले और खा ले, ठीक है। पहले न्यू बता दे, उसका सीधा कद्दे भी नहीं देखा होगा, जो देना होगा ना ऑनलाइन कर दिया उसका। आड़े आवेगी तो खूब इज्जत करूंगी, जो कहेगी वो ले आऊंगी मैं, पर उसके जान की जरूरत नहीं है। वे तो वा बात से को तो ये मजदूर की तरिया मंडा दे हैं। माँ की तना हो गया, ठीक है, जान का भूखा, चाल ना रोटी बना ले उठ के, ठीक है। इब तो बना दो, मेरा कति पेट दुखा है कसूता, फिर मैं बना दूंगी। घणी बात या पकोड़े मत बनावे, रोटी बना ले। मैं बेरा है। भूखा मरू सूं, खेत में आया सो बे। ठीक से, मेरी ये बनाई ओड़ खाइए, कदे साथ ना दिए। साथ ना दिए। कही ओड़े टांडा टीरा ठाक है। बाबू। हाँ बेटी। कहते आओ तो हरकत से, पर वा बात से कहनी पड़ेगी। आगा अपनी छोरी का सीधा तू ये देख आइए, मैं नहीं देख आऊंगी, और ना तेरा बेटा देख आवेगा। क्यों, के बात है? थारा पछोड़ा टिक गया। बाबू, इसी उल्टी उल्टी बात ना करया कर, न्यू देख के मैं बहू लागूं के, मुंह मत काढ दे। तू न्यू बता, तेरे बेटे नै टाइम ना था, मैं चली गई, के भूंडा कर दिया? पर मेरी हालत देख एक बै, उड़ै जाके मजदूर बणा दी, चिणाई ला री थी। अर तो कोन्यो भी किसे गेल्या करया करे। अपनी नणद का जोटा मारे तू काम का, अर ते के बता, के बिगड़ गया तेरा? बाबू, कट गया? जोटा मारण नै ना नाटती मैं, पर वा बात सै के मैं रपिये ना दे के आई, रपिये भी दे आई, अर लत्ते टेकण ताई। तू इतने ले जा रही, के करना है? बता, क्या हाथ ले जाती? ते फोन में थे, के हो गया? वा तेरे आली बात सै, नणदां के लाए दिया करे। फोन में तो काढ लिए। मन्ने दे दिए उनके मिस्त्रियां के, 50,000 हो रहे थे। अगले न्यू कहे थे कि भैया, काल हम काम ना करां, मां काम तो छोड़ियो मत ना, तुम काम कर लो और ले ये तो मैं दे दूंगी। और किते मसाला बनाया, किते के मैं अलमारी मंगा दी। कोई बात ना बेटी, न्यू मान लिए बात, भर दिया दे के फालतू। बाबू, न्यू तो कितना शांति कर ले, पर न्यू बता दे, मेरी हालत तो देख ले, देख, रोटी भी टाइम पे ना दी, कति मजदूर बना दी। अच्छा, इतना लोभी माणस अच्छा ना होता। भगवान। न्यू की सासू रे। कोई बात ना, मैं जोटा मार दूंगा अपनी छोरी का। जोटा मारना हम नाट गे बाबू, पर अब बात या सै, हम उसका सीधा देख कोन्या आवें, ठीक सै ना? अपनी कर दी आया कर। बाबू ले जान तो अच्छा लगेगा, हैं? जब न्यू ये सोच के तो मैं गई थी, अक सूरज नै टाइम कोन्या तो ले मैं दे आऊंगी, हैं? मैं कह ले राजी हो जाएगी, पर उसने तो गलत फायदा ठा लिया मेरा। काल नै अपना हिस्सा मांगण लागी, फेर ते दियोगे तम, हैं? बाबू, ऐसे की बात न्यू है, हमने के वा भूंडी लागे है, पर उकी सासू लोभण है, तो वो न्यू कहा करे, जिसी संगत उसी रंगत, वा तो उससे जैसी होगी, हैं? वा उस अपनी सासू ने बता दूंगा, सासू ने तो मैं खींच दूंगा। तो छोरी होया करे रै सिर की, ठीक? हाँ। लिए दिए तो पूरे ना पाट, वो ना होया करे, घाटा ना होया करे। बेटी, तमने सीधा कोथली तो तमने देने पड़ेंगे, बाबू नहीं जाया करता। पर अपना थोड़ा सावधान हो जागे और तो ये हो इसके है। ठीक सै बाबू, मैं तो जाना, सूरज दे आवैगा। हाँ, ठीक सै ना? मैं कह दूंगा उसते, के भाई बेबे सीधा देगा। ठीक सै, आगे वो ही दे आवैगा बाबू, मैं तो जा नी। आड़ै आवेगी तो वा बात सै क्या की टाल नी, खूब इज्जत करूंगी, खूब प्यार तै बोलूंगी, पर उड़ै मैं जा कोन्या। ननद भावजां तो और ना क्या करते। आ तू तो न्यू ए कहेगा बाबू, ठीक सै ना? ठीक सै, ठीक। बता भाई, बड़ी सीधा ना देखा हुआ। और कौन देगा होगा? फूफा देगा होगा, ये देगा होंगे। बाबू तो को जाना। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने, बच्चा ने प्यार, बचला ने आशीर्वाद, म्हारे तै बड्डा ने राम राम। हमने जो नाटक बना सै तमने देख लिया होगा। भाई गरीब अर अमीर हो जाया करें, बाकी भाई सीधा कोथली के टाइम पर आ रहा है, भाभी आ रही है, तो उसका इतना लोभ नहीं दिखाना चाहिए। इनमें क्या होया करे, रिश्तेदारी बिगड़्या करे। अपने घर में चाहे थोड़ा खा ले भाई, रिश्तेदारी पर लिए तो एक दिन बोलचाल बिगड़े ही है। बाकी अपनी समझ हो है। कोई के तो मानता नहीं। बेबे, लेना देना पड़ोस के तो कर ले, रिश्तेदारी में पीसा दिया रे, सारी उम्र का क्यों टाइम पर तो उस टाइम पर जिसा कहते ले, उस टाइम पर देते नहीं, उस टाइम पर उसे तरह दे दे, तो जिधर जा बनी बनाई, पर 100 में तो 20% उस आख्या देवे हैं, ना तो रिश्तेदारी बिगड़ जा है। तो इतना लोभ करिए तो भी दिक्कत, लोभ तो सदा नीचा दिखाया करे। भाण ने इतना लोभ नहीं करना चाहिए। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लगे। राम राम जी। लाइक कर दियो जी, शेयर कर दियो जी, प्लीज, प्लीज, प्लीज। आ यो के? आ ये ते मीनाक्षी का गाबा है और उसकी सासू का। के करे बेबे, के मैं तो गरीबी सी, मेरी तो ननद है ना, कती ए गरीब बना दी, कती ए गरीब बना दी वे, वर्ड भूल गई।